तो खेसारी लाल यादव की एक और धमाकेदार फिल्म के टीजर आ गई, जवना के देखला के बाद पता चलला कि भोजपुरी में भी बढ़िया बढ़िया फिल्म बन सकेला, खाली प्रयास कइला के देरी बा। ई खेसारी लाल यादव के धनुष वाला रनिंग लुक बहुत बढ़िया लागल, जौना डायरेक्टर बाड़न पराग पाटिल, और ई लुक भी बहुत बढ़िया बा। और खेसारी लाल यादव के बड़ा बड़ा बाल वाला लुक ये भी बहुत बढ़िया बा। जौना फिल्म के नाम बा राजा राम। ये फिल्म बहुत जल्दी रिलीज होखे वाला बा। इनमें नम्रता मल्ला, खेसारी लाल, आकांक्षा पुरी और भी बहुत सारे लोग हैं। आप लोग इस फिल्म को थिएटर में देखने जाइएगा कि नहीं, कमेंट करके ज़रूर बताइए। धन्यवाद।